अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, मैं हूँ दुर्दाना नजम और आप देख रहे हैं मेरा चैनल। व्यूअर्स, पाकिस्तान पर ईरान ने हमला किया। पाकिस्तान के इलाके बलूचिस्तान की सरहद पर, जो कि ईरान के 900 किलोमीटर का वो इलाका है जिसको हम ईरान के साथ शेयर करते हैं, और ये एक ऐसे मौके पर हमला हुआ जब पाकिस्तान और ईरान के ताल्लुकात बहुत ही दरीना और बहुत अच्छे माने जा रहे थे। बल्कि शायद हमारे वहमो-गुमान में भी नहीं था कि इस किस्म का मिसाइल के साथ कोई हमला पाकिस्तान की सरहदों पर ईरान की तरफ से हो भी सकता है। हालाँकि पहले कुछ इस तरह की कार्रवाइयाँ होती रही हैं, लेकिन जो इंटेंसिटी इस बार थी, उसने पाकिस्तान को भी बहुत हैरान किया और कहा पाकिस्तान और दूसरे ममालिक को भी में एक तशवीश इस हवाले से पैदा हुई है। और इसी मामले पर हालाँकि पाकिस्तान ने अब एक जवाबी कार्रवाई की है, लेकिन चूँकि हमारे रिलेशनशिप ईरान के साथ बहुत मज़बूत और बहुत मुस्तहकम है, तो ऑब्वियसली ये मामला क्या रुख इख्तियार करेगा, आगे इसको किस तरह से दोनों ममालिक जो है उसको टैकल करेंगे, इस हवाले से गुफ्तगू करने के लिए आज मैंने स्टूडियोज़ में दावत दी है ब्रिगेडियर फ़ारूक हमीद ख़ान साहब को, जो हम सब जानते हैं कि डिफेंस एनालिस्ट हैं, और हम उन्हें मुख्तलिफ चैनल्स पे और मुख्तलिफ नेशनल टीवी पर देखते रहते हैं। वेलकम फ़ारूक साहब ऑन माय शो। बहुत शुक्रिया, थैंक यू जी। फारूक साहब, बड़ी अजीब-सी डेवलपमेंट हुई है। मेरे लिए तशवीशनाक बात ज़्यादा ये है कि 15 जनवरी को एक वफ़्द आया था ईरान से, और वो वक़्त आके पाकिस्तान के फ़ॉरेन मिनिस्टर को भी मिला, और यहाँ के जो अफ़गानिस्तान में हमारे सफ़ीर हैं, उनसे भी उनकी मुलाकात हुई, और मकसद उस वफ़्द के आने का ये था कि वो पाकिस्तान के साथ एक कोऑर्डिनेशन क्रिएट करना चाहते थे कि जो दहशतगर्दी ओरिजिनेट हो रही है अफ़गानिस्तान से, उसको कैसे रोका जाए। ईरान ने उस अपनी गुफ्तगू में ये भी कहा पाकिस्तान को कि वो रीजनली एक ग्रुप बनाना चाहता है ताकि दहशतगर्दी के जितने भी खदशात हैं, उनसे निपटा जा सके। अब यहाँ एक तरफ तो वो पाकिस्तान के साथ कोऑर्डिनेशन करना चाह रहे हैं कि अफ़गानिस्तान में जो गर्दों के ठिकाने हैं, उनसे कैसे निपटा जाए। तो और इससे तो मालूम होता है कि पाकिस्तान ईरान ईरान जो थे, दे वर ऑन द सेम पेज ऑन इन टेररिज्म, और वो आपस में उनके चैनल ऑफ कम्युनिकेशन खुले थे। तो अचानक क्या होता है 16 जनवरी को की रात को कि वो हमारी सरहद पर हमला कर देते हैं, इस बिना पर कि वो समझते हैं कि अब यहाँ एक ऐसी दहशतगर्द तंज़ीम है जो उनकी तरफ के बलूचिस्तान और सिस्तान में जाकर हमले करती है, और जो कि ऑन रिकॉर्ड हैं भी। अब तो आप ज़रा इस पे बताइएगा कि ये कैसे अचानक इतनी तब्दीली ताल्लुकात में कैसे आ गई? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, बहुत शुक्रिया। देखें, पहली बात तो ये है कि पाकिस्तान और ईरान के एक बड़े हिस्टोरिक ब्रदरली रिलेशंस हैं, बोथ आर इस्लामिक नेशंस। और ये तो एक ऐसी डेवलपमेंट हुई जो कभी हमारे ख्वाबो ख्याल में नहीं था। लेकिन आपकी बात सही है कि एक ईरानियन आए हैं यहाँ पे डेलीगेशन चंद दिन पहले, और यही वही एक मुख्तलिफ एवेन्यूज़ हैं, मुख्तलिफ कॉरिडोर्स हैं जो कि इस्तेमाल किए जाते हैं बिटवीन ईरान एंड पाकिस्तान, या इवन बिटवीन पाकिस्तान एंड अफगानिस्तान, के जो दहशतगर्दी के मामलात हैं, बॉर्डर सिक्योरिटी मैनेजमेंट के मामलात हैं, उस पे मिल बैठ के बातचीत होती है बिटवीन दी रेलेवेंट सिक्योरिटी एक्सपर्ट्स एट ऑल लेवल, और ऑब्वियसली एट द पॉलिटिकल लेवल आल्सो। तो लेकिन एक बात है ना कि वो तो आए यहाँ पे, बिल्कुल आपकी बात सही है, लेकिन आप ये बताना भूल गए या कहना भूल गई कि 2 दिन पहले इंडियन फॉरेन मिनिस्टर वो ईरान में क्या कर रहे थे, और उनके जाने के फौरन बाद जो है ये कार्रवाई हुई है पाकिस्तान की सरजमीन पे, बलूचिस्तान में, एक ऐसा ग्रुप जिसके बारे में कभी हमने नाम नहीं सुना। बिलीव मी, मैं 15-16 साल से उससे पहले भी बलूचिस्तान में, क्योंकि मेरा खुद बलूचिस्तान से ताल्लुक है, तो बड़ी मेरी हमेशा गहरी नजर रहती है बलूचिस्तान की हर खबर पे, ऑल काइंड ऑफ न्यूज, पॉलिटिकल, इकोनॉमिक, सिक्योरिटी पॉइंट ऑफ व्यू से। हमने तो कभी ये नाम नहीं पहले सुना। और पाकिस्तान की तो बड़ी डिक्लेयर्ड पॉलिसी है कि हमारी सरजमीन पे कोई ग्रुप जो है वो इस्तेमाल नहीं हो सकता, ना उसकी इजाजत दी जाएगी टू रीग्रुप, टू गेट टुगेदर अगेंस्ट एंड बी लॉ एंड अलाउ देम कि जी आप अक्रॉस द बॉर्डर हमारे जो नेबर्स हैं उनके ऊपर हमले करें। सवाल ही नहीं पैदा होता। हम तो खुद विक्टिम्स ऑफ टेररिज्म रहे पिछले कितने 1.5-2 दहाई से।
सो द पॉइंट इज दिस कि ये जैश अदल का तो अब क्लियर पता लगा है कि जनाब ये तो एक आप जो भी कहें मिलिटेंट ग्रुप है, ये तो इट इज देयर ऑन दी ईरानियन साइड और ईरान की सरजमीन पे है। और अब तो ये भी खबरें आ रही हैं कि ये जैश अदल ये एक प्रॉक्सी ग्रुप है जो ईरान IGRC जो उनके रेवोल्यूशनरी फोर्सेस हैं, रेवोल्यूशनरी गार्ड, ये उनके एक प्रॉक्सी ग्रुप है। आपको पता है ये IGRP जो है ये तो पूरे मिडिल ईस्ट में, सीरिया में, इराक में ये तो बड़े अरसे से, कितने अरसे से ये वहां पे ऑपरेट कर रहे हैं, लेकिन बहरहाल ये उनके अपने मामलात हैं। तो हमने तो कभी इसका नाम ही नहीं सुना था, बल्कि ऑन द कॉन्ट्ररी पाकिस्तान हैज बीन टेलिंग द ईरानियन लीडरशिप एट ऑल लेवल, सिक्योरिटी, पॉलिटिकल, के जनाब हम सबूत देते थे, ये हैं अपना बेसिस इनके BLA के और BLF के, बलूचिस्तान लिबरेशन ऑर्गेनाइजेशन, बलूचिस्तान लिबरेशन फ्रंट के ये बेसिस हैं, और ये हमले करते हैं फ्रॉम द सॉइल ऑफ ईरान इनटू बलूचिस्तान, ताकि यहाँ मामला डिस्टेबलाइज किया जाए। सिक्योरिटी फोर्सेस पे हमले होते हैं, आपको पता नहीं पिछले 3 साल में कितनी मरतबा ये खबर आई है, जब भी बड़े कोई हमले होते थे, सिक्योरिटी फोर्सेस के कोई कॉन्वॉय है, सोल्जर्स हैं, FC वाले हैं, उन पे ये हमला करते थे। तो ये BLA और BLF वाले, तो बड़ा उनको कहा गया कि जनाब आप इन लोगों को हमें हैंड ओवर करें, पिन पॉइंट करके बताते थे, लेकिन वो नहीं कर रहे थे। तो मैं समझता हूँ कि ये जो इन्होंने हमला किया है, पहली बात ये एब्सोल्युटली अनप्रोवोक्ड, अनफ्रेंडली एक्ट, होस्टाइल एक्ट फ्रॉम ईरान, जो कि उनको करना नहीं चाहिए था, अगेन अगेंस्ट ए ब्रदर इस्लामिक नेबर विच हैज गुड विशेस फॉर देम। देखिए माजी में हमारे बड़े तारीखी अपना रिलेशन रहे हैं ईरान के साथ, अभी भी मैं ये नहीं कहता हूँ बहुत अच्छे हैं, लेकिन वो वार्मथ ठीक है, मैं मानता हूँ पिछले चंद सालों से वार्मथ में कमी आई है, लूक वार्म रिलेशन, बट देयर इज अ वर्किंग रिलेशनशिप। उनके भी टॉप लेवल लोग आते हैं पाकिस्तान, हमारे भी टॉप लेवल लोग जो है वहां पे जाते हैं। तो मुझे तो याद आ गया एकदम, आज से चंद साल पहले जनरल राहील शरीफ थे, आपको अगर वो खबर याद हो, जब ईरानियन प्रेसिडेंट आए थे, जो पहले वाले ईरानियन प्रेसिडेंट थे इनसे पहले, वो सरकारी दौर पे आए, तो जनरल राहील शरीफ मिले और उनको बताया, उनको ब्रीफ किया, और उसी वक्त उनके आने से चंद दिन पहले हमने ये कुलभूषण जाधव वाला जो इंडियन रॉ वाला नेटवर्क था चाबहार बलूचिस्तान में, उसको हमने डिस्ट्रॉय किया था, जो वो लॉन्च होता था बलूचिस्तान में और कराची में दहशतगर्दी के हमलों के लिए। तो जनरल राहील शरीफ उनको मिले और उनको कहा कि जनाब प्रेसिडेंट ऑफ ईरान कि जनाब ये हो रहा है, तो ऑब्वियसली द प्रेसिडेंट, ईरानी प्रेसिडेंट वाज स्टन्ड, और उन्होंने कहा कि ठीक है आप देखते हैं इसको। तो बट एट दैट लेवल हमने उनको बताया, लेकिन आपस में सिक्योरिटी लेवल पे ताल्लुकात, वर्किंग रिलेशन होती है, चाहे वो इंटेलिजेंस एजेंसीज हो, बिकॉज देयर सो मच ऑफ इंटेलिजेंस शेयरिंग ऑन काउंटर टेररिज्म वगैरह। इस मर्तबा अगर उनको 1% भी कोई शक था, तो उनको चाहिए था कि वो कोई यूनिलैटरल एक्शन ना करते, हमारे लोगों को एंगेज करते और ये मैटर रिजॉल्व होता। आपने कई दफा ये खबरें भी सुनी होंगी कि बलूचिस्तान ईरान बॉर्डर पे वो स्मगलर्स, कभी वो फायरिंग कर देते हैं, कभी हम स्मगलर्स पे, कभी हम उनके स्मगलर्स जो वहां से आ रहे होते हैं उन पे फायरिंग कर देते हैं, फिर कभी फिर वो कहते हैं जी हमसे गलती हो गई एक्सक्यूज मी, उनकी फायरिंग से हमारे 1-2 जो बॉर्डर गार्ड्स हैं वो शहीद हो जाते हैं। तो इस तरह के मामला होते हैं, बट ठीक है, ये नहीं होता कि आप इतना यूनिलैटरल एक्शन करें। तो बात आपके सवाल का जवाब ये है कि मैं ये समझता हूँ देयर इज अ बिग इंडियन फैक्टर इन व्हाट हैज हैपेंड। अच्छा, अब उसी पे मैं आती हूँ कि डॉक्टर जयशंकर वहां गए, लेकिन ये तो बहुत आसान होता है फारूक साहब, हम कोई भी वारदात पाकिस्तान में होती है, बलूचिस्तान में हो, कराची के पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज पे हमला हो, यहाँ TTP वाले कोई भी हमला करे तो हम कह देते हैं कि जी इंडियन इन्वॉल्वमेंट है, इंडिया TTP को फाइनेंस कर रहा है। ठीक है, डॉक्टर जयशंकर वहां गए हैं, लेकिन उन्होंने बहुत सारे, वो तो कहते हैं जी हमारी ट्रेड रिलेशनशिप है, हम दुनिया की दूसरी बड़ा मुल्क है जो ऑयल कंजम्पशन करता है, तो हमें एनर्जी की बहुत ज्यादा जरूरत होती है, इसलिए हम लोग, और उनकी एक एनर्जी कंजम्पशन के हवाले से वी ऑल नो कि वो डाइवर्स सोर्सेज को जो है वो यूज करते हैं। और बल्कि अभी अगर आपको याद होगा कि पिछले दिनों ईरान ने एक लिस्ट जारी की थी कि कौन से ममालिक हैं जो वीजे के बगैर ईरान आ सकते हैं, जिसमें पाकिस्तान का नाम नहीं था और इंडिया का नाम था,
इस पर बात भी हुई थी। तो जब उनके दरमियान ट्रेड, इकोनॉमी की बात हो रही है, रिलेशनशिप की, वो क्यों चाहेंगे मतलब पहला सवाल मेरा ये है कि हम हर जगह पर इंडिया की इन्वॉल्वमेंट को ले आते हैं, क्या हम अपना दामन झाड़ने के लिए, क्योंकि हम कह देते हैं कि जी हम इसको इंडिया के खाते में डाल देते हैं कि जी इंडिया कर रहा है, इंडिया कर रहा है, इंडिया कर रहा है। इंडिया वाले कहते हैं, हमारे अपने भी ह्यूमन राइट्स के एक्टिविस्ट कहते हैं कि जी आप इसका सबूत पेश करें कि कहाँ इंडिया की इन्वॉल्वमेंट है। दूसरा ये है कि व्हेन दे हैव सो मच गुडविल गोइंग अलोंग, इकोनॉमिक ट्रेड वगैरह, तो व्हाई वुड दे ब्रिंग इन पाकिस्तान और डिसरप्शन क्रिएट करे रीजन में? देखें जी, आपके सवाल का जवाब है, शायद आप भूल गई हैं, आज भी हमारे पास कुलभूषण यादव एक लाइव former naval commander of the Indian Navy, रॉ का हेड इन चाबहार, ईरान, 5 साल पहले की बात है, कोई बड़ी दूर की बात तो है नहीं है कि कैसे उन्होंने जनाब ऑर्गेनाइज किया था। तो वो क्या इंडियन नहीं थे? क्या वो जर्मन थे? कहीं और थे? आज भी वो हमारी कस्टडी में है। हम इंटरनेशनल कोर्ट ऑफ इंडिया, इंटरनेशनल कोर्ट ऑफ जस्टिस में गया, हम भी गए और हमने ये नहीं किया कि हमने इंडियंस को टोटली एक्सपोज किया कि दे आर सरकारी तौर पे स्टेट स्पॉन्सर टेररिज्म, नंबर 1। नंबर 2, निकाल ले वो वीडियो, आज भी वो उनका अजीत डोवल की, अजीत डोवल वैसे दूसरा नाम उनका अजीत डेविल कहा जाता है, लेकिन आप उनकी वीडियो निकाल ले, मिल जाएगी, जिसमें वो कहते थे हमने अगर पाकिस्तान को नुकसान पहुंचाना है तो बेस्ट तरीका क्या है, बलूचिस्तान में गड़बड़ करेंगे हम अब लोगों के थ्रू पैसे दे के, प्रॉक्सी, ये वो तमाम। तो देखें, इट इज नॉट ओनली बलूचिस्तान, ईरान, अब तो क्लियर हो गया कि वहां पे बीएलए और बीएलएफ जो है वो ऑपरेट कर रहे हैं, तभी तो उनके खिलाफ आज स्ट्राइक्स हुई हैं, हमारे ये अटैक ड्रोन्स और बाकी एसोसिएट। लेकिन सुने अफगानिस्तान से टीटीपी, दाइश, ये तमाम लोग जो है इतने सालों से ऑपरेट कर रहे हैं, वो आपके ख्याल में कोई और, द मेन स्पॉन्सर्स, द मेन पीपल हु आर फंडिंग एंड ट्रेनिंग एंड इक्विपिंग देम, ये तो बच्चे को पता है, पूरी दुनिया में पता है, लोग मानते हैं, करोड़ तो हम डोजियर बना चुके हैं और इंटरनेशनल ऑर्गेनाइजेशन के लिए, यूएन के लिए, कि जनाब के इंडियंस जो हैं वो वहां पे बदमाशी करते हैं इनको और वहां से लॉन्च कराते हैं दीज टेररिस्ट अगेंस्ट पाकिस्तान इन केपी एंड बलूचिस्तान। तो ये कौन सी कोई छुपी हुई बात है? सो इसमें अच्छा, तो मुझे तो कोई शक नहीं है। मुझे बताएं, हम कहते हैं कि ईरान के साथ हमारे ताल्लुकात अच्छे हैं और हम अभी उसके बात करेंगे उनके डायनामिक्स क्या है। अगर आपने भी अब अपनी गुफ्तगू में कहा कि नहीं, इसमें इंडियन फैक्टर है, यानी कि हम ये कहना चाहते हैं कि इंडिया ने इन्फ्लुएंस किया ईरानियन डिसीजन को कि वो पाकिस्तान में जो उनके बकौल पाकिस्तान में जो दहशत गर्दों के ठिकाने हैं उन पर हमला करें। तो फिर तो इसका मतलब ये हुआ कि ईरान और इंडिया की रिलेशन हमारी और ईरान की रिलेशन से ज्यादा मजबूत है, और इतनी मजबूत है कि वो पाकिस्तान पे हमला भी करवा सकते हैं। तो वी आर इन अ वेरी प्रिकेरियस सिचुएशन। तो हम कहाँ स्टैंड करते हैं? देखिए, आपका यू हैव अ पॉइंट, हम प्रिकेरियस सिचुएशन में नहीं है, और प्रिकेरियस सिचुएशन में होते तो शायद हम इस तरह के रिस्पॉन्स भी आज ना करते। अल्हम्दुलिल्लाह, द आर्म्ड फोर्सेस आर रेडी, दे आर वेरी वेल इक्विप्ड, दे हैव ऑल द टेक्नोलॉजी, और वो जब चाहें, हम जिधर चाहें अक्रॉस द बॉर्डर, अगर कल को हम फैसला करते हैं कि हमने टीटीपी, बीएलए और इस तरह के बेसिस हैं अक्रॉस द पाक अफगान बॉर्डर, वी कैन डू दैट एंड वी शुड डू दैट आल्सो, अगर वहां से ये दहशतगर्दी की वेव नहीं रुकती है। देखिए, बात बड़ी क्लियर है, जब से ये चीज तो हमने देखी है कि कुछ अरसे से जब से इंडियंस की इन्वॉल्वमेंट ज्यादा हुई है ईरान के साथ, चाबहार पोर्ट की डेवलपमेंट में ईरान, इंडिया वाज इन्वॉल्व, फिर ये ट्रेड रिलेशन, ऑयल और ये तमाम चीजें, तो बिल्कुल एक हम देख रहे हैं कि ईरान का एक झुकाव आया है इंडिया की तरफ, इसमें कोई शक नहीं है। लेकिन हम फिर कहते हैं कि भाई ये आपके मामलात हैं, ममालिक में इंटरस्टेट रिलेशन है, तो ठीक है आप करें, ऐसी कोई बात नहीं है, ठीक है ना जी। लेकिन अगर आप इन्फ्लुएंस होते हैं और फिर वो ताल्लुकात इस्तेमाल किए जाते हैं पाकिस्तान के खिलाफ, अगेन आई गो बैक टू द रॉ नेटवर्क इन चाबहार, तो इसका क्या मतलब है? इसका मतलब ये है कि आपके ऐसे ताल्लुकात हैं, कुछ ऐसा एलिमेंट है आपके ताल्लुकात में which is being used against Pakistan and which is being exploited by the Indians against Pakistan. So देखिए, ये बात समझ बारीक पॉइंट है लेकिन समझने वाली बात है। ओवरऑल फिर मैंने कहा
کہ ریلیشن ہمارے دیکھیں ایک وہ بھی ٹائم ہم نے دیکھا تھا کہ 1965 وار میں ایران کے ڈائنمکس کی آپ نے باتیں کر دی ہے. 1965 وار میں شاہ آف ایران کا دور تھا, if I'm not wrong, کیسے پاکستان کو ایران نے انڈیا کے خلاف بھرپور سپورٹ کیا تھا, میں مانتا ہوں, سب مانتے ہیں, ٹھیک ہے نا جی. پھر پاکستان کو دیکھیں کہ ایران کو ہر انٹرنیشنل فورم پہ ان پہ سینکشن لگی, کیا کچھ نہیں ہوا. پاکستان نے ان پرنسپل ہمیشہ ان کو سپورٹ کیا کہ جی ہمارا یہ اسلامک نیبر ہے. اور پھر ایران اور سعودی عربیہ کے درمیان جو اتنے ٹینشن تھے, حالات خراب تھے, وہ اس میں پاکستان نے ایک بڑا رول ادا کیا. ہمارے پرائم منسٹر وہاں ایران میں جاتے رہے, سعودی عربیہ سے بات کرتے رہے. تو آپ کو پتا چائنا نے کروائی نا ان کی. نہیں دیکھیں وہ آپ کی بات صحیح ہے, چلے فائنل ہینڈ شیک چائنا نے کروایا, لیکن اس میں پاکستان کے رول کو آپ اگنور تو نہیں کر سکتے نا. اور پھر دوسری بات یہ ہے کہ آج سے چند سال پہلے تک 2008 میں پیپل پارٹی کے دور میں زیادہ زرداری صاحب ایران گئے تھے اور ایران پاکستان گیس پائپ لائن کا افتتاح کیا تھا. اور اسی پہ میں آپ کو روکوں گی فاروق صاحب, ایک سیکنڈ. ہم کہتے ہیں کہ جی ایران کی ایک بہت زیادہ ہمارے ساتھ, دیکھیں ڈونٹ یو تھنک an American influence over here with vis-a-vis Pakistan-Iran relationship. زرداری صاحب گئے, افتتاح ہوا, ایران نے اپنی کمٹمنٹ پوری کی اور اپنے حصے کی ساری پائپ لائن بچھا دی ہوئی ہے, رائٹ. اور ہم نے اس پہ کام بھی نہیں سٹارٹ کیا, بلکہ اس کا ہم کوئی جو ایک رینٹل ہے یا جو بھی ہے وہ ہم پے کر رہے ہیں, جو ہمارے ٹریجری کے اوپر ایک ہر دفعہ کو اس طرح کی کوئی نہ کوئی, کیونکہ ہم انٹرنیشنل ٹریٹیز جو ہیں اور کانٹریکٹس جو ہیں وہ کسی نہ کسی کے انفلوئنس میں آ کر یا اپنی نالائکی کی وجہ سے اس میں لیگ بیہائنڈ کرتے ہیں. تو یہ اس پر ایران نے بہت دفعہ ہم سے بات کرنے کی کوشش کی ہے, لیکن چونکہ ہم obviously there was an American influence behind it کہ جو ہم نے ہمت ہی نہیں کی کہ اس پائپ لائن کو ہم کمپلیٹ کرتے, جس سے کہ ہمارے بہت سارے انرجی کے جو چیلنجز ہیں وہ سالو ہو سکتے تھے. تو جب ہم اتنے مطلب how do you explain اس پرسپیکٹو میں پاکستان ایران ریلیشن شپ, اس طرح تو لگتا ہے کہ یہ تو ایک, ہاں یہ ایران پاکستان گیس پائپ لائن would have been a game changer for our energy issues in Pakistan, اس میں کوئی شک نہیں ہے, ٹھیک ہے نا جی. اور اب پتہ نہیں کتنے بلین ڈالرز کا ہرجانہ جو ہے وہ ایران ڈیمانڈ کر رہا ہے جی, وہ ایران ڈیمانڈ کر رہا ہے, لیکن بہرحال وہ بات چیت چل رہی ہے ان کے ساتھ. لیکن دیکھیں اس وقت امریکن سینکشن, ان کے جو نیوکلیس ریلیٹڈ سینکشن لگی تھی ایران پہ, پاکستان کی کسی گورنمنٹ نے پھر یہی کہا, یہی ہمیں بتایا جاتا تھا کہ جناب ان پرنسپل اب ہم ایران کے ساتھ اس طرح کے یہ آئی پی گیس پاکستان گیس پائپ لائن پہ ہم آگے پروگرس نہیں کر سکتے, بیکاز دین وی ول کم انڈر ویسٹرن سینکشن, انڈر دی امریکن سینکشن, اینڈ وی ڈنٹ, یہ ہمارے انٹرسٹ میں نہیں تھا. تو یہی فیصلہ ہوا میرا خیال ہے کہ اس کو کچھ عرصہ اس پہ لائے لو کیا جائے, یہ اس کو بیک گراؤنڈ میں ڈالا جائے, تاکہ ایک وقت آئے جب کہ ایران comes back in the international community, ان کی سینکشنز ختم ہو جائیں, اور پھر ٹھیک ہے ایران پاکستان پائپ لائن جو پروجیکٹ آگے چلے. تو بہرحال وہ ابھی تک ہوا نہیں ہے, کم از کم اتنا ہو گیا کہ امریکہ نے کچھ سینکشن میں کمی کی ہے, اور ان کے کتنے بلین آف فروزن ڈالرز جو ہیں وہ انہوں نے آہستہ آہستہ ریلیز کرنے شروع کر دیے ہیں. یہ بات صحیح ہے کہ چائنا کے انرجی انٹرسٹ ہے ایران میں, چائنا کو پتہ نہیں 1 ملین بیرل ڈے یا اس طرح میں خبر پڑھ رہا تھا جو کہ ایران ایکسپورٹ کر رہا ہے. تو ٹھیک ہے, یہ ہونے چاہیے ان کے اپنے آپس کے تعلقات ہیں. ایک سیکنڈ دیکھیں, ایران پر جب سینکشن لگتی ہے تو پوری دنیا اس کی پابند ہو جاتی ہے نا, لیکن ہم چونکہ انڈیا کے فیکٹر کو یہاں ڈسکس کر رہے ہیں, تو کیا انڈیا کے اوپر امریکہ, جبکہ انڈیا اور یو ایس اسٹریٹجک پارٹنر, وی شوڈنٹ فارگیٹ دیٹ, اور وہ اس اسٹریٹجک پارٹنرشپ کو بہت زیادہ اٹھاتے ہیں, اس پہ فخر محسوس کرتے ہیں, اس پر بات کرتے ہیں. اس کے باوجود یوکرین کی وار ہوتی ہے, ایران انڈیا جو ہے وہ رشیا سے تیل منگواتا ہے اپنی ٹرمز پہ, اپنی قیمت پر, اپنی مرضی کے مطابق, اور سائڈ لائن کر دیتا ہے امریکہ کا جو اختلافات ہیں یا ان کے وہ. اسی طرح ایران کے ساتھ بھی ان کے تعلقات ہیں اور وہ وہاں سے انرجی کے اپنے ضروریات پوری کر رہے ہیں. تو ساری امریکہ کی سینکشنز کو ہم نے ہی کیوں قسم کھائی ہوئی ہے کہ جی ہم نے جو امریکہ نے کس پہ سینکشن لگا دی بس ہم اس کے پیچھے چلے گئے, ہم نے اپنا انٹرسٹ نہیں دیکھنا. اس کی ذرا وجہ بتائیں. اس کی وجہ یہ ہے بڑی کلیئر
पाकिस्तान मे बी अ वेरी बिग मिलिट्री पावर एंड न्यूक्लियर पावर, लेकिन पाकिस्तान एक इकोनॉमिक पावर नहीं है लाइक इंडिया। इंडिया आप देखें $600 बिलियन के उनके फॉरेन एक्सचेंज रिजर्व्स हैं, तो लिहाजा या चीन को आप देख लें, चीन की इकोनॉमी को कोई probably the सुपर पावर ऑफ द इकोनॉमी नाउ, इतना वो आगे चले गए हैं, तो वो अमेरिका को के सैंक्शंस को इग्नोर कर सकते हैं और उन्होंने किया है, इंडिया ने किया है, ठीक है ना जी। लेकिन पाकिस्तान के लिए फिर अगर इकोनॉमिक, हम तो IMF से पैसे ले रहे हैं, $700 मिलियन की ट्रांश नहीं आती तो हमें मुसीबत पड़ जाती। तो लिहाजा अंडरस्टैंड करें, आज पाकिस्तान के भी रिजर्व होते ना $70-80 अरब, ठीक है ना जी, तो आई एम श्योर पाकिस्तान ने भी नहीं देखना था अमेरिका के सैंक्शंस और ये तमाम चीजें, और ईरान पाकिस्तान गैस पाइपलाइन वुड हैव गॉन फॉरवर्ड। तो लिहाजा हमारी वो वल्नरेबिलिटी तो है, और ये जो इकोनॉमिक प्रॉब्लम्स है, और यही ये बाहर के लोग फिर इस्तेमाल भी करते हैं इन द सेंस कि आपका बजट जो है IMF क्लियर करता है। अभी कल मैं क्या पढ़ रहा था कि आगे जो आपके जो पेंशन के रिफॉर्म्स आएंगे, इट इज वन ऑफ द एजेंडा पॉइंट्स ऑफ द IMF कि जनाब आपने ये करना है, ये करना है, ये करना है, एनर्जी सेक्टर में ये करना है। तो देखिए पॉइंट कहने का ये, इस वक्त पाकिस्तान के इकोनॉमिक मुश्किलात इतनी ज्यादा हैं कि हम इंटरनेशनल के जो मामलातों को इग्नोर भी नहीं कर सकते। बट हैविंग सेड दैट, फिर भी आप देखें शहबाज शरीफ साहब गए थे अपनी गवर्नमेंट जब खत्म हुई थी पहले, ये PDM की गवर्नमेंट में एज प्राइम मिनिस्टर, पाकिस्तान बॉर्डर के ऊपर वहां पे बॉर्डर मार्केट्स खुली हैं, वहां से ट्रेड को और लीगलाइज किया जा रहा है, एंड और वो उस तरह की ट्रेड बड़े पैमाने पर हो रही है। ईरान के गुड्स पाकिस्तान आ रहे हैं एंड वाइस वर्सा। तो लिहाजा ये नहीं है कि बिल्कुल ही हमारी भी ट्रेड उनके साथ हो रही है, जहां पे भी हम अपना कुछ एवेन्यू खोल सकते हैं, हमने किया है। सो पॉइंट मेरा कहने का ये है कि देखें ईरान ने इस वक्त जो किया है ये टोटली अनपार्डनेबल, अनप्रोवोक्ड। फारूक साहब, आई वुड लाइक टू नो कि ऐसी क्या मजबूरी हो गई? ठीक है, इंडियन फैक्टर में समझ गई, हमने बात कर ली कि इंडिया ने पता नहीं इन्फ्लुएंस किया है इतना। ये आप समझते नहीं है कि इस वक्त जो ईरान है वो बहुत ही एक चैलेंजिंग सिचुएशन, गजा की जंग के बाद उस पर चारों तरफ से जो है वो हमले हो रहे हैं, क्योंकि हमास के साथ जोड़ा जाता है विच इज राइटली सेड, हिजबुल्लाह के साथ जोड़ा जाता है विच इज राइटली सेड, हूतीस के साथ जोड़ा जाता है। उसके बाद यमन में आप देख रहे हैं कि हमले हो रहे हैं, ईरान और इजराइल, और गजा के हवाले से एक ईरान की एक बड़ी फलस्तीन के हवाले से उनकी एक बड़ी वाज़ेह पॉलिसी है। तो उसके बाद हम देखते हैं कि ईरान पर हमला होता है, उनके जो साबिक जर्नैल थे सलेमान, उसकी बरसी के जिसका दाइश ने रिस्पॉन्सिबिलिटी ली है, और हम ये भी जानते हैं कि दाइश के कुछ फुटप्रिंट्स अफगानिस्तान में भी हैं, और फिर एक ताजिक है, ताजिक उन्होंने भी उसकी रिस्पॉन्सिबिलिटी ली है। तो आप समझते नहीं है कि चारों तो फिर उसके रिटेलिएशन में ईरान ने सीरिया पे भी हमला किया, ईरान ने इराक पे भी हमला किया, उन्होंने कहा कि जी हमने इजराइल की मोसाद का इंफ्रास्ट्रक्चर उसको डिस्ट्रॉय किया। तो आप समझते हैं कि ये जो पाकिस्तान के ऊपर है, ये कोई ईरान वांट्स टू असर्ट इटसेल्फ कि जी किसी तरफ से भी हमें अगर टेररिज्म का सामना होगा तो हम चाहे फ्रेंडली मुल्क भी हो तो उसको छोड़ेंगे नहीं। लेकिन जी बात ये है कि ईरान की जो रेवोल्यूशनरी गार्ड्स हैं वो अपनी जो खास माइंडसेट है, अपनी खास सोच है, ठीक है उनकी अपनी सोच है, हमें कोई इस पे इख्तलाफ नहीं है, उनका हक है। वो अगर मिडल ईस्ट में उनके वहाँ पे प्रो ईरान ग्रुप्स हैं, हिजबुल्लाह है, हमास आप चले कह लें, आजकल के हालात में सीरिया में, इराक में आपको पता बड़ी वहाँ पे जंग हुई है पिछले 10-12 साल, उसमें ये जो इनके रेवोल्यूशनरी गार्ड्स हैं वो बड़े इन्वॉल्व हैं। फिर वो जनरल कासमी जिनका आप नाम ले रहे हैं, उनको फिर एक ड्रोन अटैक में he was assassinated a few years ago। तो मैं कहने का मतलब ये है कि ये उनके मामला आता है, हमारा उससे कोई लेना देना नहीं, लेकिन they should have been sensible enough कि they should distinguish between friend and foe। और दूसरी बात ये भी कह दूं, हम ईरान का हमारी नजर में वो स्टेटस नहीं है जो कि इंडिया का है। इंडिया तो आपका अजल से अबद तक वो क्या वो लफ्ज है, वो तो आपका दुश्मन है। They're not going to spare you, जो मर्जी आप कर लें। वो कभी आएंगे अफगानिस्तान से, कभी वो आएंगे विद दोस प्रॉक्सीज जो उनके हैं,
اور ابھی یہ ایران کا جو معاملہ ہے یہاں پہ انہوں نے آئی ایم شیور یہ بدماشی کی ہے. مائی پوائنٹ از دس کہ ایران کو یہ نوبت آنی نہیں چاہیے تھی. اگر کل رات کو ایرانین ٹاپ لیڈرشپ پاکستان سے انکنڈیشنل معذرت کرتی, اپولوجائز کرتی کہ جناب ہم سے غلطی ہوگی. اب دیکھیں نا وہ جیش عدل ہے, یہ میں بھول نہ جاؤں, جیش عدل پہ اب پتہ نہیں ان کے جو ٹویٹر ہینڈل ہے ایکس کے اوپر, وہ کہہ رہے نہیں جی وہ غلطی سے میزائل جو ہیں وہ چلے گئے, دے کراس دا بارڈر, دے ور ناٹ مینٹ فار پاکستان. سو آپ مجھے یہ بتائیں کہ یہ کیا, واٹ از دس کانٹرڈکشن, واٹ از دس کانٹرڈکشن. اسی رات فاروق صاحب اسی رات ہٹا بھی دیے تھے اپنی ویب سائٹ کے اوپر سے, خبر ہی ہٹا رائٹ ہٹا دیا تھا. تو دیکھیں دیر از اے لاٹ آف یہ اپنا چلاکی انوالوڈ ہے اس میں, اور پاکستانیز کو آفٹر آل اتنا چکر تو آپ نہیں دے سکتے نا. سو میرا خیال ہے جو رسپانس آیا وہ بالکل ٹھیک آیا, یہ ہونا چاہیے تھا. ایران ہیز بین گیون اے وارننگ کہ ڈونٹ میس اپ ود اس اگین. اگر ہم 27 فروری 2019 کو انڈینز کو بھرپور طریقے سے ہماری ایئر فورس نے رسپونڈ کیا, ٹھیک ہے, جواب دیا جو انہوں نے آپریشن کیا تھا, شاٹ ڈاؤن 2 aircraft, got their captured their pilot. تو ایران کس باغ کی بولی ہے, ایسی کوئی بات نہیں. آپ کریں جو کچھ کرنا آپ نے مڈل ایسٹ میں, پاکستان کے اپنے سیکورٹی انٹرسٹ ہیں, پاکستان کے اپنی سیکورٹی ریڈ لائنز ہیں, بس اتنی سی بات ہے, ڈونٹ ڈو اٹ اگین. اور میرا خیال ہے اگر جس طرح سوشل میڈیا پہ کہا جا رہا ہے تو ہو اب پاکستان نے کیا ہے اپنے ان کے جیش عدل کے جو بیسز ہیں ایران میں, بی ایل ایف اور بی ایل اے, ان کے بیسز کو ڈسٹروائے کیا 7 بیسز. تو اگر ابھی ایران دوبارہ رسپونڈ کرتا ہے تو میں تو یہ کہوں گا بڑی بے وقوفی ہوگی. اگر ایران would never like to have an escalation. بھائی آپ کا سارا ایفرٹ اس طرف ہے سیریا عراق, وہاں پہ آپ کانسنٹریٹ کر رہے ہیں, ہمارے ساتھ آپ کا لینا دینا کیا ہے, ٹریڈ کریں, مدد کریں, گڈ ریلیشن ود پاکستان. آخر میں آپ سے پوچھنا چاہوں گی کہ جو پریسیڈنٹ سیٹ ہوئی ہے, آپ کا کیا خیال ہے کہ پاکستان, کیونکہ پاکستان بار بار بات کر رہا ہے کہ اگر افغانستان نے ٹی ٹی پی کو ہینڈل نہ کیا, ان کو منع نہ کیا, جیسے کہ ایران کے وفد نے بھی بات کی, تو کیا آپ کو لگتا ہے کہ پاکستان کو اس قسم کی جارحیت افغانستان میں کر سکتا ہے اگر ٹی ٹی پی رکے نہ, ٹی ٹی پی کنٹینیوڈ اسٹرائکنگ ان سائڈ پاکستان؟ اور کیونکہ پرابلم تو یہ ہے نا کہ بلکہ ایک ضمنی سوال آپ سے پوچھتی جاؤں کہ دیکھیں فاروق صاحب, آپ ماشاءاللہ ایک فوجی رہے ہوئے ہیں, آپ مجھے بتائیں, میں ایک عام پاکستانی ہوں, مجھے تو یہ لگتا ہے کہ یار افغانستان سے دہشت گرد آتے ہیں اور آ کر ہمارے ملک پہ حملہ کر کے ہمارے جوانوں کو مار کے چلے جاتے ہیں. ایران ہے, ایران کا بارڈر سے لوگ اب میزائل آتا ہے, ہمیں مار کے چلے جاتے ہیں. تو مجھے صرف اتنا بتائیں کہ ہم کیا ایک سیکیور ملک ہیں, ہمارے بارڈر سیکیور ہیں؟ کیونکہ ایران, چلے انڈیا کے ساتھ تو ہمارا ہوا ہے, ایل او سی وغیرہ پہ بھی خاموشی ہے, اور ایک دفعہ بالا کوٹ پہ بھی حملہ ہو چکا ہے, چلے ہم نے اس کا ریٹیلیٹ کیا تھا. تو ایک سوال ایک عام پاکستانی کا میں پوچھ رہی ہوں کہ آپ ایک فوجی ہونے کے بناتے بتائیں کہ کیا ہمارے بارڈر سیکیور ہیں, اور تاکہ تھوڑی تسلی ہو جائے. ٹھیک ہے, ہم نے جواب دیا ہے, لیکن حملہ ہوا نا, حملہ تو ہو گیا نا, پھر افغانستان سے تواتر کے ساتھ آتے ہیں. ایک یہ سوال کا جواب دے دیں, دوسرا یہ بتا دیں کہ کیا پاکستان کبھی اس قسم کی جارحیت کا سوچ سکتا ہے کہ افغانستان میں جا کر, جیسے کہ بات ہو رہی ہے کہ ہم ڈرونز کے ساتھ جا کر وہاں دہشت گردوں کے جو ان کے ٹھکانے ہیں ٹی ٹی پی کے, ان کو ہم ڈسٹروائے کریں گے اگر وہ باز نہ آئے تو؟ دیکھیں پہلی بات تو یہ ہے, میں ذاتی طور پہ کتنے عرصے سے کہہ رہا ہوں اور بڑے لوگ کہہ رہے ہیں کہ افغانستان سے اگر یہ ٹی ٹی پی اٹیکس نہیں رکتے ہیں, یا وہ بی ایل اے بی ایل ایف والے جو بھی وہاں پہ ملیٹنٹ گروپس ہیں, or which are obviously funded by the Indians and some rogue elements in the international establishment, اور افغان طالبان گورنمنٹ جو ہے وہ ناکام ہو جاتی ہے ان کو رین ان کرنے میں, اور تو پاکستان ریزرو دا رائٹ, اور میں سمجھتا ہوں جانا چاہیے پاکستان کو, جا کے وہاں پہ اسٹرائکس کرنی چاہیے once and for all, تاکہ پھر ان کو بھی وہ کہا جائے کہ you know if you don't behave then we'll hit you and we'll hit you very hard. نمبر 1. نمبر 2 یہ ہے کہ آپ نے ابھی ایک لفظ استعمال کیا, پاکستان نے جارحیت. پاکستان نے تو آج تک جارحیت نہیں کی ہے, ہم تو جارحیت کا جواب دینے میں ماسٹر ہیں. ہم تو کہتے ہیں we want peace and stability in Afghanistan, we want peace and stability in the region. کس لیے؟ کہ بھائی کو اکنامک کنیکٹیوٹی ہو through Afghanistan into the Central Asian Republic, اور ہم نے ہمیشہ کہا peace and stability in Afghanistan is a shared security interest between the two countries. لیکن افغانستان کی طالبان گورنمنٹ جو ہے
اتنے ہمارے ان پہ احسانات ہوئے, بٹ ویری انفارچونیٹ کہ وہ بھی دیکھیں. اب آئی ایم سرپرائز کہ طالبان مسلمان لوگ, تم انڈینس کے اعلی کار بن لو یار, تھوڑی بہت شرم بھی آنی چاہیے. ہم نے کیا کچھ نہیں کیا افغانستان کے لیے, ٹھیک ہے نا جی. ان کے جو پیسے فروزن تھے ان کو ریلیز کرانے میں ہم نے مدد کی. جتنی ان کی کموڈیٹیز ہیں, آٹا, چاول, گندم, یہ چینی, گھی, پاکستان سے جاتا ہے. افغان ٹرانزٹ ٹریڈ پاکستان کے تھرو ہے, وایا چمن, وایا تورخم. تو جناب بالکل بارڈر صحیح. سیکورٹی, بارڈر دیکھیں, دے شوڈ بہیو ایز اے ریسپانسبل نیشن اینڈ ایکٹ ہمارے ریسپانسبل. بارڈرز, مجھے بس یہ جواب دے دیں, ہمارے بارڈرز محفوظ ہیں؟ دیکھیں جی بارڈرز کیوں نہیں محفوظ ہیں؟ اگر آپ کے بارڈر محفوظ نہ ہوتے تو آج انڈین میں دندنا کے آ رہے ہوتے ہیں. آج افغانستان کی جو ریگ ٹیگ لوگ ہیں وہ دے ہیو مینجڈ, یہ ٹی ٹی پی والے جو ہیں کچھ جو پہلے آگے تھے, اب وہ ان کی جو سیلز ہے یہاں پہ آلریڈی وہ بھی جاگے ہیں, ان کو بھی پرووک کیا جا رہا ہے. اور اب the fence, the border fence is 2800 kilometers along the Afghanistan Iran border. تو چیلنجز تو سیکورٹی کے رہیں گے بیکاز دے وانٹ ٹو ڈیسٹیبلائز دی کنٹری. اور ایک چیز آپ بھول گئے, میں حیران ہوں میں کیوں بھول گیا, لیکن مجھے یاد آ گیا. اور جناب اٹ از آل اباؤٹ سی پیک ان بلوچستان, آل اباؤٹ سی پیک ان بلوچستان. آپ کو پتا ہے انٹرنیشنل اسٹیبلشمنٹ انڈیا کو یوز ایران بھی کرتی ہے. کہتا ہے جی میں سی پیک کا حصہ لینا چاہتا ہوں, افغانستان بھی کہتا ہے جی ہاں we want to رائٹ participate in. رائٹ. تو پھر سو واٹ تو پھر کیوں ہو رہا ہے, پھر کیوں ہو رہا ہے کہ انڈینز اور جو روگ ایلیمنٹس ہیں, انڈینز روگ ایلیمنٹس پراکسی گروپس وہ یہ شرارت کر رہے ہیں, اور انٹرنیشنل اسٹیبلشمنٹ جو روگ ایلیمنٹس ہیں who do not want CPEC to come on ground, یہ ان کا مقصد ہے کہ ہنگامے کرو, ڈیسٹیبلائز کرو. مجھے لگتا ہے کہ ایران, کیونکہ امریکہ سی پیک کے خلاف ہے, کھل کے بات ہوئی ہے, ایران, انڈیا کہتا ہے کھل کے کہتا ہے سی پیک کے خلاف ہے, لیکن جب ایران اور یو ایس کی مطلب ٹھنی ہوئی ہے تو اس میں تو ایران کو تو سی پیک کا بلکہ ساتھ دینا چاہیے. تو وہ میرا I بھی agree with خیال ہے. you, I agree with you. پھر میں ایک بار بار لفظ استعمال کر, روگ ایلیمنٹ, روگ ایلیمنٹ تو ہر جگہ ہوتے ہیں. So لہذا if they're playing a dirty game تو پھر that's it, پھر they will get it response تو پھر ایسا ہی ہوگا. اور سی پیک ٹھیک ہے تھوڑا لیٹ ہو گیا, مطلب تھوڑا سلو ہو گیا, لیکن the Chinese are committed, we are committed کہ سی پیک چلے گا, مکمل ہوگا اور آپریشنل ہوگا. بالکل. تھینک یو سو مچ فاروق صاحب. امید ہے کہ پاکستان جو ہے وہ پاکستان کی اور ایران کی جو کشیدگی ہے یہ ڈپلومیٹیکلی سالو ہو جائے, اور یہ مزید اس میں تیزی نہ آئے, اور آئندہ کے لیے ہمیں ایک ایسا چینل آف کمیونیکیشن کریٹ کر پائیں کہ دہشت گردی کے حوالے سے وی شوڈ سٹ ٹوگیدر اینڈ ونس اینڈ فار آل فار دی بیٹرمنٹ آف دی ریجن ایز ویل, کہ جہاں جہاں دہشت گرد پائے جاتے ہیں, ان کے سیلز ہیں, ان کی موجودگی ہے, ان کو ریجنلی اینڈ کلیکٹیولی, جیسے کہ ایران نے خود یہ پرپوزل دیا تھا, اس کو سالو کیا جائے. کیونکہ کسی ایک ملک کا میرا خیال ہے یہ بس کی بات نہیں ہے کہ وہ اٹھے اور وہ دہشت گردی اس سے فیس لیس فو اس کو وہ ختم کر دیا جائے. تو اسی کے ساتھ تھینک یو سو مچ فاروق صاحب آپ کا پروگرام میں آنے کا. تھینک یو, بہت شکریہ. تھینک یو ویورز, امید ہے کہ آپ کو یہ پروگرام پسند آیا ہوگا. اگر آپ کو if you like the program, please subscribe my channel اور بیل آئیکن کو کلک کرنا نہ بھولیے گا, اور انشاءاللہ آپ سے نیکسٹ ٹائم ملاقات ہوگی. السلام علیکم.